अब कड़े बा आगर जाय ली। मैं कियो छो के तने भाई साली आधी घराली होचे। पहली तो फेर भी मैं तने आधी घराली बणा रियो छो, पण अब तो पूरी घराली बणा रियो ला। राजा मुंडो खोल री को। दुपट्टा सरक रहा है, मेरा दिल धड़क रहा है। और सुणा भाभी, काई हाल चाल छे थारा? अजी नंदू जी, मारा तो बढ़िया छे, थे सुणाओ थाका काई हाल चाल छे? ए रामा री, मारा तो माड़ा ही छे। तू ए रोटी बणाबो मने भी सिखा दे ने। अब मैं दिन उठ री कुण कुण का न्योरा खाऊं रोटी बणवाबा ताणी। सीख लिया जी रामा रियो, थे अत्ती दो रोटी पूरी सिखाओ छो, जो थे एक काम करबो करो, नाज मने ही दे जाबो करो, जो था ताणी रोटी मैं ही बणा दूली। ओए होए। अरे भाभी, एक दिन को पावणो और दो दिन को पावणो और तीसरे दिन बो ही पावणो बाप कणो खावणो हो जाए छे। तू भी एक दो दिन तो सेक देली और पाछे तू भी ऊंचा हाथ कर देली। अजी नंदू जी, फेर तो थे एक काम करो, कोई होटल माळे लाग जाओ, जो बिंडे थाने तनखा की तो तनखा मिलेली, अरे फ्री में रोटियां भी मिल जाएली। अये भाभी, गयो छो होटल माळे भी, पण इकी मारा ना रहूं, बिंडे तो मारा कने बर्तन साफ करवाबा के अलावा और क्यूं ही काम कोन करवाया। बर्तन ही साफ करवाओला तो और काई करवाओला? थे कुण सा पढ़िया लिखिया छो जो थाने ऑफिस में बैठाओला? अये भाभी, जणा ही तो कोन लागूं मैं होटल माळे। बड़े की माध्यम गाल मने बर्तन साफ करता न कोई रिश्तेदार देख जाए छे तो बोर मजा ले छे मारा। तू तो मने रोटी बणाबो ही सिखा दे, घर का और काम करबो तो सीख लियो मैं। अच्छा। चोखो तो लियो, उन्ने आर बैठ जाओ और मैं बताऊं बियां बियां करया जाओ। अभी तसला में चून ले लियो और अभी लूण गेर और पाणी गेर रोसण लियो। No, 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 no. ले भाभी, पाणी तो गेर लियो, अब बता अब काई करूं? मूंड में फोड़ लो इने, मैं थाने अतरो पाणी गेरबा ताणी थोड़ी की छी, थे तो पुआ को सो गोल बणा दिया। हैं? पुआ को गोल बण गो? चल कोई बात कोने, पुआ को गोल बण गो तो पुआ बणाबो सिखा दे, कदे बार त्योहार ने पुआ भी बणा ल्यूला। बणा लिया, थे तो एक रोई तसला ने पेलाड़ी मेलो। अरे पेली चून ओसणबो मत सीखो, पेली रोटी बेलबो सीखो। ल्यो पकड़ो, लोया तोड़ो। अरे थोड़ो सोक पड़ोतल लगार बेल्यो इने। ले भाभी, बेल दियो, बता अब काई करूं? अजी ओ या पाकिस्तान को नक्शो काई बणा दिया? दोबारे बेलो और अब काई निका ढंग सु बेल दियो। लो, ल्यो। अरे निका गोल करो। हाँ, घणो गोल कर लियो इन। थारी माँ देऊं घाल भाई कबाड़न, आपां कोई अत्ता भी बड़ा करोड़पति कोन बण्या, जो तू रोटी बणाबा ताणी भी नंद्या नौकर राख ली। अरे राजा, भाभी मने नौकर कोन राख मेली, आ तो मने रोटियां बणाबो सिखा री छे। अब तू ही बता यार, रोजीना ही रोटी कुण बणा दे मने, जिसू मैं ही रोटी बणाबो सीख रियो छूं। एक बार मने रोटी बणाबो सीख जाबा दे, फेर कोई का ही मुंडा कणी कोन देखणो पड़ेलो। अरे तो साला गधड़ा, थारी लुगाई हाल ताणी भी उल्टी कोन आई काई? अरे यार राजा, अब उल्टी आवली काई बा, बा तो बी अंग्रेज की साथ इंग्लैंड फरार होगी, बिंडे जार बीसू कोर्ट मैरिज कर ली। मन तो ए छोरा फोन में फोटो दिखाया, एक जणा ध्यान पड़्यो, नहीं मैं तो बराबर में ही बैठ्यो तो भाई घूमबा ने गई जो उल्टी आ जाएली। जणा तो बहुत बुरी यार नंद्या थारी साथ। बा अगर कोई ईटिया का सु ब्याव करती तो बिन लटका पाण भी उल्टी लियाता। पण इंग्लैंड में तो आपणी कोई जान पहचान ही कोनी, बिटे तो आपणा थाक ही कोन लागणी का। अरे इंग्लैंड चालां भी तो आपां ने तो भी कोन ध्यान की इंग्लैंड कत्ता नंबर बस आई जाए। अरे पूतड़ा काटिया, जम्मा। माई मूसळ छे कांई? इंग्लैंड बसां थोड़ी जाई छे, इंग्लैंड तो चील गाड़ी जाई छे, चील गाड़ी। तो भाभी, चील गाड़ी इंडे जेतपुरा स्टैंड सूं मिल जायली कांई मने? हाँ, मिल जायली। वो मुकेश कोनी कांई फैंसी स्टोर आलो, बीकी दुकान माळे मिल जायली। बाप कणा गावणा, तू भी बीका माजणा कोई छे। चील गाड़ी स्टैंड माळे थोड़ी मिले छे, चील गाड़ी तो एयरपोर्ट माळे मिले छे। राजा बोल, बैठे छे कांई थारे, जणा तो चाल्यावां दोन्यू जणा। अगर बा नंदी भी उल्टी ना आवली तो दोन्यू जणा एक एक अंग्रेजणी घाल ल्यावांला। नहीं यार नंद्या, इंग्लैंड तो कोनी चालां, आपां बठे क्यूं समझाए कोनी, और कठे इंग्लैंड चालबा का चक्कर में गुम जावां। तू तो म्हारी तो माने तो एक काम कर, भी थारा सुसरा ने कै र भी थारी साली ने लिया, जो रोटी टूक तो बा सेक र दे देली तने। चल हट। अरे यार राजा, बो खंदावोलो कांई? अबार 10 एक दिन पहली टमाटर टूट रहा था जणा फोन करियो तो भाई 5-7 दिन खिंदा दियो। जो सालो मने गाळ्यां काढ र म्हारो तो फोन ने ई काट दियो। अरे भी थारा सुसरा की ऐसी तैसी, तू वो डायलॉग कोनी सुण्योड़ो कांई कि साली आधी घराली हुवे छे? हाँ यार राजा, डायलॉग तो सुण्योड़ो छूं। तो बड़ा बूढ़ा वो डायलॉग इयां ही कोनी बणाया भाई, कि सोच समझ र ही बणाया छे। अरे तो यार, ई बात ने वो म्हारो सुसरो कोनी समझे कि? अरे तो तू समझा बीने, साल के मायने 365 दिन हुवे छे, और 365 दिनां में सूं आधा दिन तो तू भी थारी साली ने थारे घरां ने राख ही सके छे के। डराबा को तो कोई काम ही कोनी, वो थारो सुसरो राजी राजी ने खिंदावे तो लटका पाण लिया, वो तो थारो हक छे, और हक ताणी हमेशा लड़ाई करनी चाहिए। अच्छा। अजी नंदू जी, ई का चक्करां में मत आजो, नहीं तो जूत लाग जायला। वो तो बाप कणो गावणो इयां ही के छे। इने पूछो कि थे कतरीक बार लिया आया था थांकी साली ने। अरे मने तो कदे जरूरत ही कोनी पड़ी, नहीं मैं तो लियातो। अर कदे तू ज्यादा तीन पांच करी जणा तने तो बिंडे घालूंला अर बीने लियाऊंला। अब साली आधी घराली हुवे छे तो हुवे छे, बड़ा बूढ़ा कहावत बणाया छे, तू क्यूं सोच समझ र ही बणाया छे। चोखो तो फेर एक काम कर, तू ही चाल म्हारी साथ। अरे आ बात मने समझायो जियां भी म्हारा सुसरा ने भी समझा र आ। हाँ ले चाल, तो बीको कोई डर थोड़ी लागे छे। अरे कोई की मोटरसाइकिल की व्यवस्था तो कर ले, इयां पगां पगां थोड़ी चालांला। अजी रोटी तो खा जाओ, इयां ही सूधा वे रिया। अरे रोटी कोनी खावां, रोटियां को तो रोजीना ही बाचोड़ो करां छां। आज तो ई नंद्या के सासरे जार चावल खावांला। ओए होए। हाँ यार देखो, बे बीने न खंदावे तो राजी राजी उल्टा आ जाजो, ज्यादा होशियारी मत लगाजो, नहीं चावल तो कां ठीक खाओला कोनी खाओ, जूत जरूर खा र आवोला। अरे माध्यम गाल, तू तो मुंडा में सूं सुप सुप बोल, कांई जूत कोनी लागी। ला दे रे। भाई, म्हारा माथा में देखा जुआं देखजे, इकी जीजी ने रोऊं आज 3-4 दिन होगा, गाडो खाजको चाल रियो छे। अरे बापू, थारा माथा में बाल तो कोनी, इयां ही जुआं कम पड़ी ली। अरे तो लछमावती, फेर म्हारा माथा में खाज कियां चाल री छे? देखा देख, कणा कोई चींचड़ा चिपक रिया वे। ए ओ बापू, कोई तू भैंस थोड़ी छे जो थारे चींचड़ा चूंटीला। तू न्हावे कोनी जणा थारे खोरो होगो। ए, थारी माध्यम गाल, मुंडा माळे झूठ बोल री छे। तने कुण खे दियो कि मैं न्हाऊं कोनी? मने न्हाया हाल 20-25 दिन ही तो हुया छे। अजी तो 20-25 दिन कम होगा कांई? म्हारे तो आ ई समझ में कोनी आ री कि थाने अतरा दिन बना न्हाया जख्मी कियां पड़ जाए छे। मैं तो अगर एक दिन भी नी न्हाऊं तो मने तो नींद ही कोनी आवे। अच्छा। तो कांडा आवली तो थे तो VIP बणगा के। ल्या तू तो थोड़ो सो तातो पाणी कर ल्या, जो हाथ पग धो र काम चला ल्यूं। अजी हाथ पग पाछी धोज्यो, पहली थे इयां करो दोन्यू बाप अर बेटी खेत में जार फुहारा लगा आओ। अर काल ही बाई ने लेबा ने ईंका सासराळा भी आवोला। बा सासू फोन करी छी कि ब्याण जी 5 साल होगी, अब तो खिंदा द्यो। ए मना कर दे साळा ने, इंडे आर कांडे झूठो ही तेल बाळर जाए। मैं हाल ताणी ने 3-4 साल कठे ही कोनी खंदाऊं, आ फड़ री छे। अजी फड़ री छे तो बीठे फड़ लेली, इठे की कोई जरूरी थोड़ी छे। बे कोई बापड़ा की किताबां थोड़ी फाड़ेला। अरे माध्यम गाल, म्हारे तो आ ई समझ में कोनी आवे कि तू बाका पक्ष में छे कि म्हारा पक्ष में छे। खे दियो कोनी खिंदाऊं मैं, पहली ईकी कॉलेज तो पूरी होबा दे। ओ बापू, आ जीजी तो इयां ही करे छे। तू तो बाजार में चाल अर मने कपड़ा दिरार ल्या। अरे सब कपड़ा ही छे, अगर तू म्हारे कने इयां ही खर्चो करवाए गई तो मैं तने सांसे ही सासरे खंदा दूंला। तू तो जा आपणा दोन्यां ताणी चाय बणा ल्या जो चाय पी ल्यां। अजी चाय कांई लूण सूं बणार ल्यावोली कांई, आपणे चीनी तो कोनी। जा ए बाई, बा धापली वर कसूं एक चीनी को गिलास भरा ल्या। चाय पीवेला, चाय चीनी तो ल्यार मेले कोनी टेम माळे। अरे राजे, इंडे ही कियां डाट दियो, पेट्रोल बीत गो कांई में? अरे पेट्रोल कुण बीत्यो, पेट्रोल की तो आगलो टंकी फुल करा दियो छो। तू तो थारे सासरे लेर चालबा ताणी क्यूं सामान ले तो लिया बी दुकान माळा सूं। अरे तो यार राजा, ई फटीचर की दुकान में कांई सामान मिलेलो? तू तो बाजार में चालबा दे, फेर बिंडे सूं ई लेला कोई सेव केला लेला जो। अरे साला पागल ही छे कांई, सेवां को और केला को क्यूं ठालो ही खर्चो करे छे? दो पैकेट बिस्कुटां का ले चालजो, 10 रुपया में ही काम हो जाएलो। राजा साला क्यूं पचेती करवाबा का काम कर रियो छे? सासरा में बिस्कुट कुण लेर जाए छे? अरे बिजनेस क्लास आदमी लेर जाए छे और कुण लेर जाए छे? सेवां को और केला को तो गयो जमानो, आजकल बिस्कुटां को ही ट्रेंड चाल रियो छे। चल हट। सही बता रे यार। अरे सही बता रियो छूं, मैं तो कांई छे कि मार्केट में निकलतो रूं छूं, जिसूं मने सब ध्यान छे कि कां को ट्रेंड चाल रियो छे। कुछ भी बोलते हो। तो फेर तू एक काम करे, आ 10 रुपया का तो बिस्कुट लिया, और आ 20 रुपया को एक छोटी देसाई की बीड़ियां को बंडल लिया। अरे बीड़ियां ने कांई मूंड में फोड़ेलो कांई साली बकरी, आपां बिंडे सिगरेट पीवांला सिगरेट। ओए बीड़ियां तो आजकल कोई बैठक में ही कोन पीवे, बैठक में ही लोग बाग फ्लेवर आलो हुक्को पाबा लागा। अरे तो यार बीड़ियां मैं कोई आपणे पीबा ताणी थोड़ी मंगा रियो छूं, मैं तो बी मारी सासू ताणी मंगा रियो छूं। कांई छे कि बो मारो सुसरो तो ल्यार दे कोनी बापड़ी ने, जो मैं जणा भी बांके घरां जाऊं छूं, जणा बी ताणी एक दो बीड़ियां का बंडल लेर जाऊं छूं। थारी मां देऊं गाल भाई नंद्या, तू तगड़ो व्यवहार बणा मेलो रे थारी सासू सूं। ले तू तो 20 रुपया और काट दे, दो सिगरेट भी लेर आऊंला। बिंडे मैं सिगरेट पीऊंला, जणा ही मारो डेमो पड़ेलो, नहीं तो बो थारो सुसरो तने आ केलो कि फटीचर ने कांई पकड़ ल्यायो। अरे तो साला आपां ने बिंडे डेमो कांई पटकणो छे रे, आपां साली ने लेबा ने ही तो चाल रिया छां, जो बिने तो बियां ही लियावांला। अइयां कुण खिंदावलो तो भाया, आजकल दिखावटी जमानो छे, जो दिखता है वो बिकता है। अच्छा। चोखो भाई, तू खे जियां कर लेस्यां। ले पकड़, क्यूं ल्यावे जो लिया। लो जी भाई साहब, दो तो बिस्कुटां का पैकेट दे दो और दो सिगरेट दे दो। और? और एक छोटो टेलीफोन को बंडल दे दो। ला पकड़। बैठ जा, बैठ जा। गाडो पकड़ बैठ जा, पड़ जाइए मत। अरे यार, गैर बचा। ले राजा, सामाने ही बैठो छे बो मारो सुसरो। बैठो होलो तो तू यां डरप रियो कांई छे? आपां इंडे कोई चोरी डकैती करबा ने थोड़ी आया छां, थारो हक मांगबा ने ही तो आया छां। तू तो निका कॉन्फिडेंस सूं चाल, यां बूसोड़ी केलडी को सो मुंडो मत करे, रोयां राबड़ी कोई कोन घाले भाया। ले अब चाल। तो भी कॉन्फिडेंस कोन चाहिए। अजी ब्याई जी राम राम। अजी राम राम जी, राम राम जी, ल्यो बैठो। जीजा जी धोक दूं छूं। अजी ढोलो कांड छो, कोई बर्तन में घाल द्यो, जो जाती टेम वाला लेतो जाऊंला। ओ साला मूसळे, कांई लेर जायलो बर्तन में? आ धोक दे री जी, इने आशीर्वाद दे, यां के खुश रो, खुश रो। खुश रो, खुश रो। और सुणाओ ब्याई जी, जणा बरसात पाणी कियां कांई थांकाणी? अजी ब्याई जी महाराज, दो तीन एक दिन पहली हुई छी, पण इकी मां देऊं गाल, बरसात की छांट आसमान में सूं तो निकली छी, पण धरती ताणी पूंची कोनी, गैला में ही कांटी, कड़ी ने रेलम पेल होगी। गैला में ही रेलम पेल मिली तो, थे थांकी जिंदगी में कुत्ता पाळ पाळ र पाप ही पाप कर्या छो। गाय पाळो जो थोड़ो बहुत धर्म वे अर बरसात की छांट धरती ताणी पूंची। अजी तो थांका जियाण का कुत्ता घरां ने अर धरणू ही दे ले जणा मजबूरी में पाळणू ही पड़े, बांके कोई भाटा की देर थोड़ी बगावां। अरे यार ब्याई, रिश्तेदारां ने ही कुत्ता बता रियो छे, बता भगवान कियां भलो करेलो थारो। अरे यार राजा, तू इंडे फालतू की पटलाई कांड कर रियो छे, आपां जो काम आया छां बो काम करे ने। अरे कर रिया छां तो तसल्ली तो राख, यां ताती के बटका मत भरे। ओ जीजा, खाली हाथ कियां आयो छे? म्हारे ताई कांई खाबा ताई चीज कोन ल्यायो कोई? मैं सासरा में अर जो भी खाली हाथ आ जाऊं, यां आज दिन तक तो कदे हुई कोनी, अर आगे भी कदे ही कोन होली। अच्छा। ल्यो जी, थे भी खा ल्यो, थे भी कांई याद ही राखोला। अरे थारी माँ देऊं गाल पावणा, मैं कोई गंडक थोड़ी छां जो तू म्हाने बिस्कुट दे रे छे। ले मुंडा में फोड़ लां ने। ले राजा, करवा दियो बेइज्जती। साला मैं तने कियो छो भाई, मने सेवले चालबा दे, पण नहीं, जणा तो कजी बिस्कुटां को ही ट्रेंड चाल रियो छे। अरे तो बंदर कांई जाणे अदरक को स्वाद, गधा केगी आज पहली भी हजम हुई होलो जो अब होलो। अजी ब्याई जी, कांई छे कि ल्याबा ने तो मैं सेव और अमरूद और केला भी ल्याता, पण बामें कांई छे कि आजकल कीड़ा मकोड़ा आबा लागा। काल ही एक केला में सूं मैं 20 फुट लंबो सांप काढ़्यो छो। अरे साला ब्याई, कम फेंकबो करे, अत्ता सा केला के मायने 20 फुट लंबो सांप कियां ऊं नी घुसलो, म्हारे तो आ ई समझ में कोनी आई। अरे ब्याई, वो सांप गोल गोल घेरो घाल र बैठ्यो छो बी केला के मायने। चल हट। अजी ल्याया छो कांई बीड़ियां को बंडल है? हाँ, ल्यायो छूं। ल्याओ तो फेर निकाल र द्यो बेगा साक, अरे थांकाला सुसरा सूं लुकोड़ दीजो, नहीं तो ये देख लेला तो बार गोड़ो करेला। ल्यो लको ल्यो, अर मौको लागे जणा पी लीजो। ठीक, ठीक। और जणा सुणाओ ब्याई जी, आज इंडे मिलबा ने आया छो, कोई काम सूं आया छो? अजी काम सूं ही आया छां, अर काम को भी थाने नीका ध्यान छे। बी थांकाली बेटी ने बी अंग्रेज की साथ भाग्या पाछे मैं तो कड़ी ने मुंडो दिखाबा लायक ही कोनी रियो। जणा आ बात बताबा ने आया छो कांई? तो सालो लेंगदा होरो, ई बात को तो मने पहली सूं ही ध्यान छो। अजी ध्यान छे तो फेर इयां मूंड में राख घाल र क्यूं बैठ्या छो? म्हारो तो क्यूं गेलो करो? बा थांकाली बडोड़ी बेटी तो अब उल्टी कोनी आवे। थे इयां करो, थांकाली छोटकी बेटी ने खिंदाओ म्हारी साथ। ले पटलणे, वो लीतरो पकड़ाजे म्हारो। No, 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 no. अरे पावणा, बी छान माळे जार कांडे छटको, ओ लीतरो मैं कोई थारे देबा ताणी थोड़ी मंगाई छूं, ओ तो बी कूकरा के देबा ताणी मंगाई छूं। सालो रोज की रोज ही आर दूध में मुंडो दे जाए छे। अजी अत्तो ही काळजो छे तो ईमें बापड़ा में, अर बी थांकाली छोरी ने भाग्या बाद में ईकी तो बीपी भी लो रेबा लागी। बीपी जांच करबा आळो मीटर साथ ही राखूं छूं मैं तो। अजी राजू जी, ओ काम तो थे बहुत बढ़िया कर मेल्या छो। टाइम टाइम सूं ईकी बीपी चेक करता रेबो करो, नहीं कां ठी कुण सी टाइम माळे खेल जाए। आजा रे पावणा, आजा, बैठ इंडे। अर मने या बता, ई छोटकी छोरी ने ले जाबा आळो ज्ञान तने कुण दियो छो? अजी ज्ञान कुण दे छो अर हक छे म्हारो, साली आधी घराली वे छे। थे इने परमानेंट भी न खिंदाओ तो साल में 6 महीना तो खिंदाओ। चल हट। अरे तो फेर थारी डोकरी ने भी छह एक महीना बीका जीजा की साथ भेज दे, बीका जीजा को भी तो हक छे थारी डोकरी माळे। सालो लेंगदो बात करे छे म्हारे कने। अजी मैं बात कांई करूंला री, मैं म्हारा डोकरा डोकरियां का मैटर में बोलूं ही कोनी। मने बां सूं न्यारो हुया ही 3 महीना होगा। थे तो खिंदाओ म्हारी साली ने। अरे जीजा, थारी बुद्धि भ्रष्ट कियां हो री छे? मैं थारी साथ चल चालूं तो म्हारा बींद को कांई वेलो? मने कां ठी कांई वेलो, साली आधी घराली वे छे, मैं तो 6 महीना ताणी तने लेर चालूंला। अरे पावणा, बळ रे पूतळा काट्या, ए बातां कहावतां में ही चोखी लागे छे कि साली आधी घराली वे छे। अजी कहावतां में ही चोखी क्यूं लागे छे? अरे कहावतां बणी छे तो क्यूं सोच समझ र ही बणी छे। नहीं देखां कहावत इयां तो कोनी बणी भाई, सासू आधी घराली वे छे, सुसरो आधो घरालो वे छे, साडू आधो घरालो वे छे। अर थे म्हारी न मानो तो ई राजा ने पूछ ल्यो, ईंकाली साली आधी बार ईंके घरां ने ही पड़ी रे छे। आधी बारी कांई, कई कई बार तो 2-2, 3-3 साल ताणी आपके घरां ने कोनी जाए। अरे 2-2, 3-3 साल कांई, बा तो पूरी जिंदगी थारे घरां ने पड़ी रेली, मने बीसूं कोई मतलब कोनी। पावणा, तू तो थारी इज्जत छे जिने कबाड़ी का चक्कर मार माटी मत खोवे, ईमें ही फायदो छे थारो। अजी ब्याई जी, कांई बावली बात कर रिया छो, इज्जत सूं पेट थोड़ी भरेलो, पेट तो ईंने कोई मंडक्या सेक र देली जणा ही भरेलो। बी थांकाली बेटी ने फरार हुया बाद में बापड़ो मांग मांग कर पेट भरे छे। 2 दिन तो बी ग्यारसी कन रोटी मांगे छे, 2 दिन बी पतासी भाभी कन मांगे छे, और 2 दिन मावली लुगाई कन मांग मान आवे छे। अजी राजू जी, अत्ती बात तो बीने घुमाबा लेगो जिसूं पहली सोचतो, अर घुमाबा भी लेगो छो तो बी अंग्रेज का संपर्क में क्यूं आबा दियो? अजी रामा रे, मर्या पाछे 70 डॉक्टर हो जाए छे। ई पावणा ने बापड़ा ने असो ध्यान थोड़ी छो कि बा फरार हो जाएली। बा तो इयां की बतावे भाई, मैं अंग्रेज के साथ एक सेल्फी ल्यूली, जो माड़ा बटा की सेल्फी लेती लेती फरार होगी। तो सेल्फी लेबा को चाव तो थारे भी छे, तू मत हो जाजे कोई दन फरार। ई पावणा के तो साली छे जणा इंडिया री मळक जताबा लागगो, मारे तो कोई साली भी कोने, मैं कुण मळक जताऊंला? अजी मारा पीर के मायने घणी गंडकड़िया छे, कोई सी माळे भी जार जता लीजो। मैं मारा गांव की सारी गंडकड़िया ने मारी छोटी वाणी मानू छूं। अजी थे भी काई थोथी पटलाई करबा लागा, आ थांकी पटलाई तो पाछे ही कर लीजो। अबार तो विदा करो इने, म्हे लेट हो रह्या छां। अरे नंदू जी, बराबर में ही चल जा, नहीं अबार मारी खोपड़ी खसकगी छे तो इंडे पड़े पड़े माटी चाटलो। राजा यार, ओ तो माटी चटाबा की बात कर रियो छे। ओ दरी कोन खिंदाऊं, तू तो चाल आपणे इंडे सू। अरे हट साला, यहीं चालाला काई, ई थारी साली ने लेर पाछा चालाला। तू इयां कर, थोड़ी दादागिरी सु बात कर, फेर देखजे खिंदा देलो। अजी अब थे मारो माथो खराब मत करो, आखिरी बार खे रियो छूं, मारी साली ने मारी साथ खिंदा द्यो, नहीं तो अंजाम बहुत बुरो होलो। ल्यो चालो जी साली जी। अरे जीजा, न चालूं तो और? अरे इयां कह दे कि न चालेली तो जोरा मर्दी लेर चालाला, बात बिगड़ जाएली तो कोई दिक्कत कोनी। ओ थारो सुसरो तो एकलो ही छे, आपां दो जणा छां, साला ने ठोक पींदर ले चालाला। बता ए, राजी राजी चालेली कि बेराजी चालेली? अरे जीजा, न तो राजी राजी चालूं, न बेराजी चालूं। अरे हाथ पकड़ लियावेली, जो दिखी जाएली, मैं बैठो छूं के। बैठ तो फिर। खड़ी हो ये। खड़ी हो। राजा पर तीन होगा, आपां दो ही रेगा। अरे तो बादी का शरीर छी, ओ तावड़ो सुसरो डेमो देबा ताणी बुला ली वाने। तू तो हाथ पकड़ ले चाल ई थारी साली ने। सही बता। हाँ सही बता री हूँ, ले चाल तू तो। ले तो फिर। No, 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 no. मेरे तो एल लग गए। अरे साला, हाथ मत लगाओ मारे, नहीं तो मैं थारो हाथ तोड़ दूंला। साला, थारा चक्करां में आबा सूं ही तो मारे जूत लाग गा। पहली मैं मारो काम तो कर लेतो की, पण अब तो मारी काम करबा की हालत भी कोन बची। अरे नंद्या, काम थारी साली ही करेली। अत्ती देर को तो मैं आ देख रियो छो भाई कि माध्यम गाल घी सीधी आंगली सूं ही निकले है, पण अब घी सीधी आंगली सूं कोन निकले भाया, आंगली टेढ़ी करनी पड़ेली। अजी रामा रे, थे बी छोरी ने तो कपड़ा कोन दुवार ल्याया, पण मने तो दुवा ल्याओ ए घाघरा लुगड़ी की जोड़ी। मैं कोई पूरी जिंदगी एक ही ड्रेस में थोड़ी निकालूली। अरे तो थारी जीजी ने रहूं, तने कत्ती बार कह दियो, तू ए घाघरा लुगड़ी क्यों पहरे छे? थारे कन तो कणा कई ऑप्शन छे। मायने बे मावड़ा धोती कमीज पड़्या छे, बे पहर लेबो करे। बे इंदौर सूं ल्याएड़ा सलवार सूट पड़्या छे, बे पहर लेबो करे। पहर लिया जी रामारियो, सलवार सूट तो छोरी छापरिया पहरे छे। अब बुढ़ापा के मायने मैं सलवार सूट पहरूली जो चोखी लागूली काई? एक बार थे सलवार सूट पहरार मने जयपुर हाइपर सिटी में घुमाबा ने लेगा छा, जणा ही मैं तो गाड़ी शरमा मरगी छी। ओए होए। अरे थारे कालो लड़ जाए, तने सलवार सूट पहरबा में काकी शरम आवे छे? ले मने ल्यार दे दे, मैं पहर लेस्यूं। मने सलवार सूट ही काई भलाई सूं पेटीकोट पहरा दे, मने जरी शरम कोन आवे। तो ल्यो आज ई बात माळे तो मैं सलवार सूट लेर ही आ री छूं, फेर अबार ही दूध को दूध और पानी को पानी हो जाए छे, कि देखां थाने शरम आवे छे कोन आवे। ल्यो आ मैक्सी पहरर दिखाओ, सलवार सूटां ने तो ऊंदरा कुतर दिया बाल दिया। पहर लीस्यूं तो, मने जरी शरम कोन आवे। अच्छा। मैक्सी वे चाहे कोई वैक्सी वे। बता कसोक लाग री छूं? अजी रामा रे, एक ही नंबर लाग रिया छो। कोई अणजाण आदमी देख ले थाने तो वो यां के, रे वाह रे, आतरी शानदार लुगाई कुण की छे? डटो, मैं एक कालो टीको लेर आई छूं थाके लगावा ने, नहीं तो थाके निंजर लाग जाएली। विष्णु, रुक, रुक, रुक। बठीन देख, वो राजू बतायो जो छोरी बाई छे कांई? अरे बाई वेली, वो राजू कांई कियो छो आपाने कि भई पूरा घर में एक ही छोरी छे, तो ईके अलावा और कोई छोरी दिख री छे कांई तने इंडे? तू तो लाजे जो ठा ल्यावां बीने। दाल में काला या फिर काले में दाल। No, no, no. ल्यो पकड़ो रे, अरे मने तो म्हाका रिप्या दे जो, म्हे तो जावां। ला पकड़ा। लाजे रे। और अब कठे जाएली? मैं कियो छो क तने, भाई साली आधी घराली बचे। पहली तो फेर भी मैं तने आधी घराली बणा रियो छो, पण अब तो पूरी घराली बणा रियो ला। राजा मुंडो खोल री को। दुपट्टा सरक रहा है, मेरा दिल धड़क रहा है। अरे दिल तो म्हारो भी धड़क रियो छे, लाजा तने गले लगा ल्यूं, जो दोनों का ही दिल शांत हो जाए। अरे।